नमस्कार बंधुरा, आशा करी सकले भालो आछेन। आमादेर बाड़ीर 65तम अन्नपूर्णा पुजो उपलक्षे आमार तैरी ट्रे गार्डेनेर एकटा एक्सिबिशन करेछिलाम। आमी गाछ विशेषज्ञ नई, तबे गार्डेनिंग करते आमार खूब भालो लागे। स्पेशाली गाछ दिए घर साजाले आमार मने हय घर जेन जीवंत हये ओठे। आगामी कयेकटी पर्वे आमार तैरी एई ट्रे गार्डेनगुलो आपनादेर संगे शेयर करब। संगे थाकुन और भालो लागले प्लिज लाइक शेयर और सबस्क्राइब करते भूलबेन ना। आजकेर पर्वे देखाबो ब्रोकेन पट गार्डेन। बातिल एकटा प्लास्टिक पटके गरम छुरिर साहाज्ये आमी एइभावे केटे नियेछि। पटेर तलाय होल दुटो माटिर टबेर भांगा टुकरो दिए बंध करे तार उपरे किछुटा बाली दिए दिलाम जाते एक्सट्रा जलटा सहजेई बेरिये जेते पारे। माटी तैरी करेछि 1/4 माटी, 1/4 बाली, 1/4 कोकोपिट और 1/4 भार्मी कम्पोस्ट दिए। कोकोपिट जल धरे रखते पारे और हालकाओ हय। एर साथे दिएछि 1 मुठो हाड़ेर गुड़ो, 1 मुठो नीम खोल और छोटो चामचेर 1 चामच फांगिसाइड पाउडार। आमी एखाने साफ व्यवहार करेछि। नीम खोल दिले माटीते पोकामाकड़ कम हय। এই ছোট ছোট ইটগুলো আমি কিনেছিলাম জন্মাষ্টমীর সময় বড় বাজার থেকে। এখন যে গাছটা লাগাচ্ছি এটা ক্যালাঞ্চো। ট্রে গার্ডেনে এমন গাছ সিলেক্ট করতে হবে যেগুলো কম বাড়ে আর পাতার সাইজও ছোট হয়। বড় বড় পাতার গাছ ট্রে গার্ডেনে ভালো দেখাবে না। এটা সিডাম জাতীয় গাছ। ঘাস জমি করতে গেলে এটা খুব কাজে লাগে। ट्रे गार्डेन घरेर मध्य एमन जगह रखते हबे जेखाने अंतत 2-3 घंटा आलो हावा लागे। ट्रे गार्डेने स्प्रे बोतले करे जल देওয়াই भालो, ना होले माटी धुए बेरिये जेते पारे। এখানে আমি নকল ঘাস ব্যবহার করেছি।
এই লাইটটা আমি ইউটিউব দেখে তৈরি করেছি। এটা স্ট্র পাইপ আর এটা পেনের খাপ। ব্যাটারি হোল্ডার আর লাইট আপনারা ইলেকট্রিক গুডসের দোকান থেকে পেয়ে যাবেন। ট্রে গার্ডেন সাজাবার সময় একটা থিম করে নিলে সাজাতে সুবিধে হয়। এখানে আমি একটা বাড়ি বসালাম। আর এরা দুজন বাড়ির বাসিন্দা। এক মাস পরে পুতুলগুলো একটু চেঞ্জ করে দিচ্ছি। কাঠের মইয়ের বদলে দড়ির মই দিচ্ছি। বাড়ির বদলে একটা বেঞ্চে দুটো পুতুল বসে আছে। এটা হয়ে গেল একটা গার্ডেন। কি সুন্দর ফুলগুলোও ফুটেছে দেখুন। এরকম ট্রে গার্ডেন দিয়ে ঘর সাজালে ঘর নিমেষেই জীবন্ত হয়ে উঠবে। সুতরাং এনজয় গার্ডেনিং।